देखिए कितना गाड़ी लाइन से लागल बाड़ी सा, गिनला पर अंगुरी थक जाई। देखिए लाइन से ये पूरा सीसीटीवी कंट्रोल हो रहा बा, हर जगह निगरानी रखल बा। आज कबूतर बा लोग सब अपन देव के रूप में बा लोग, केहू पहचान ना पाई। जय श्री राम भाई जी लोग। अभी सुबह के 7:30 बज रहा बा। मौसम एकदम ठंडा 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 हो रहा बा। इहे मौसम में अगर भाई लोग बहरी निकल जाए रोड पर हो तो आदमी टहलत मिले रुआ सबके। हमनियों को टहले जात रही जा, एक घर नहीं किया जात। हई सूरज भगवान के किरण एकदम धीरे धीरे अब बादलों को चीरते हुए इंसान के शरीर तक आ रही है। हो रे भाई जी हमार सुबह सुबह उठ के दाँत चियार दिले बने। ठंडा के दिन में जूता पहनते रहे हैं, लेकिन गर्मियों के दिन में जूता उता पहन के पूरा रेडी रहते रहे। आ घड़ियों पहनते रही घड़ी। आ वो है सब घड़ी ना भाई लोग, चाइना वाले जन बुढ़वा पहनेला सनू तौने घड़ी इहो पहनत रहे। ठीक बा। आ सुबह सुबह हो डमरू वाला बाबा आ गिलो जो ना कुल बार से फुलौना कलछुल कटोरी कुल बेचेला लोग, तो वो आ गिल बा लोग। आ हे दे बाड़ी हमार काव्या, दोनों जना एक दूसरे के साथे रहेला लोग। पढ़ाई लिखाई से हम लोग के संन्यास हो गिल बा। स्कूल ना गेलू हा। दुनिया सुतल होई तो यही बड़का पापा हमार घूम के आ गिले टहली के, यही से स्वस्थ बने। इनकर एज भाई जी लोग 85 के आसपास हो गई, फिर भी एकदम तनमन बने। इनके कोनो चिंता फिक्र नहीं है। तो कूटी उटी कटोइला के बाद भाई जी लोग अब यह भारी काम मिलल बा। हम जा रहल बनी डुमराव। हमारा साथ में बड़े हम और के विशाल हम और हम। तो हाई रोड तो सब जानते बानी जा, ये रोड सीधे चल जाला डुमराव। हमने के जाए के बाद डुमराव दवाई लेवे के बा तो पहुँचल जाए डुमराव में। और बाद रोज सबके पूरा सीन देखावा जाई, देखब जा। हाँ जय श्री राम। जय श्री राम। हाई मोजर फिलहाल देख लीजिए, हमारे गांव में नहीं खे, हर एक गांव में मोजर धैले बा। यही के हो मोजर भूरा रंग के बा, ब्राउन हई ठीक बटे गोल्डन कलर के। कहे भाई कुछ असर बका? हमारा लगा था आम के अंतर पड़त होई, कौन लंगड़ा होई कौन मिठका होई, और मोजर के ऊपर भी असर पड़त होई, कुछ ना कुछ चिन्हासी होई। हमनी के इतना पता नहीं खे, लेकिन हेने के गेहूँ देखी जा भाई जी लोग। हेने के गेहूँ में अथी धल ले बा बाली, लेकिन हमनी देने बाली कुछ अभी निकल ले तो सबका देखबे के निकाल। हम तो चलल जाओ भाई साहब। देखिए अब हमने के आगे बन जाए डुमराव, और डुमराव सब निकल रहा बन जाए हमने के सरैया होते हुए अपने गांव। वाह वाह। ये यार डुमराव विशाल के प्रस्तुति रे सब देखनी नु कितना बढ़िया। मैं लई गए भाई जी लोग ब्लॉगर बड़ा सा हमनी के। आ ये रोड है डुमराव सरैया वाला भाई जी लोग। ये रोड से हमनी के चेंज करतन या जाइए सीधे सरैया दाहिने साइड में। देखिए जाए ये भाई जी लोग बनत कोनो ट्रेनिंग सेंटर। अब डुमराव के लगभग विकास जन भइल पहले ही से तौने होता, अभी फिलहाल में कुछ नहीं होता। हाई देखिए इलेक्ट्रोराइड, ये तो इलेक्ट्रिक अथी बाड़ी सा टेम्पू स्कूटी वगैरह ये में मिले सा। यामाहा के है शोरूम। मेन गेट है एक अंदर से हम सीधे जाए मंदिर में। तो अभी हम मोबाइल हैंड ओवर करते विशाल के, पूरा सीन दिखाई है, अंदर चल जाओ। तो देखिए आप डुमरेजी भाई के अंदर चल रहा बन जमनी के तो धीरे धीरे हमने बढ़ रहा बन जा डुमरेजी भाई के मंदिर के द्वार पर। और आगे चली जा, आगे और दिखाई दिया ऐसा बन अनबुल है। अब हल्का हल्का मंदिर लौकत हुई। यह माँ डुमरेजी के मंदिर है हमनी के, पूरा प्रांगण भाई है देख लीजिए। कितना भीड़ लगल बा, अभी लगन के समय चल रहा बा। तो शादी ब्याह हर एक चीज ये होकेला भाई जी लोग। आ देखिए कितना गाड़ी लाइन से लागल बाड़ी सा, गिनला पर अंगुरी थक जाई। देखिए लाइन से। तो हमनियों कहीं नहीं देख के गाड़ी हटा दिया जाओ।
आवा विशाल, यह नज़ारा बा देखी जा। जब आई लव डुमराव लिखल रहे तो हटा दिया गई बा। विशाल अपन दवाई वाई ले ले बड़े हैं, आगे आगे बढ़ रहा बा। जैसे लागत है कि ये मंदिर के मुख्य पुजारी हमें इनकरा सब जानकारी में बा। ऐसे ही आगे आगे बढ़ रहा बड़े। हैया लिखल बा भाई जी लोग, आप सीसीटीवी कैमरा के नज़र में हैं। वाह रे वाह, बहुत सुंदर। ये पूरा सीसीटीवी कंट्रोल हो रहा बा, हर जगह निगरानी रखल बा। आज कबूतर बा लोग सब अपन देव के रूप में बा लोग, केहू पहचान ना पाई, सब केहू न केहू देव है। हई बाटे पीछे के नज़ारा, शादी ब्याह जौन भी बाटे देखी जाओ। जब मंडप लगल बनू जो शादी ब्याह होखेला, अभी चल अब लगन के दिन तो अभी शादी ब्याह होतो हो विशाल जानलो। काहे हमनी गाँव के भी आदमी के कुछ आदमी के शादी ब्याह ऐसे संपन्न भइल है। आज एरिया भी बहुत बड़ा बाटे, हर एक चीज़ के सुविधा मिल जाला, ऐसे कोनो दिक्कत है जो ना होकेला। जौन विभाग के रेस्टोरेंट होटल बुक करता रहे, रिसोर्ट बुक करता रहे, वो तो लाख गुना बढ़िया बा। ये जो शादी ब्याह होता, ऊपर से माई की आंगन में, माई की छत्र छाया में शादी ब्याह जौन होई संपन्न होई भाई जी लोग। पैसा रुपया कोनो चीज़ ना होला, आशीर्वाद सबसे बड़ा चीज़ है। पोखरा तो खूब बढ़िया बनल बा, लेकिन अभी पानी एकरा में नहीं खे। हई सब पूरा गंदगी हो गई बा, एकरा में साफ़ सफाई होते होई। आ साफ़ सफाई कैला के बाद एकरा में पानी भर दिहल जाई तो आदमी एकरा में सीढ़ी से उतर के नहा भी सकता रहे। मैं जौन भी सब मिला के बहुत बढ़िया जगह बा। ये बैठे खातिर बनावल बाटे, जब आदमी बैठ के आराम आनंद ले सकता रहे। तो ध्यान बा, प्रॉपर ध्यान बाटे माई के मंदिर में। तनी हल्का फुल्का साफ़ सफाई जौन बाटे ओकरा अगर मेंटेन कर जाओ तो और भी बढ़िया लगी। क्या कि इतना हिसाब से बनावल बा डिजाइन हर एक चीज़ के न, वो लाजवाब बा भाई जी लोग वाकई में। ये तो देखी जा पोस्टर लगावल बा, यह सब नज़ारा बा जाके देखिए। ये बस लुक कितना तगड़ा होता मंदिर के। आई जहाँ लोकेशन पे मंदिर बाटे नु वो बहुत बढ़िया बा, जंगल वाला पूरा लोकेशन बाटे, आ बढ़िया लागला। ऊपर से शांति भी रहेला, लेकिन अभी पब्लिक बने तो हल्का फुल्का शोर शराबा रहबे करी, लेकिन सबसे बड़ा शांति होला मन के शांति। मन शांत रही तो कहीं भी शांत रह। तो हमनी के भाई जी लोग अब बढ़ा तनी जाइए बस, अब धीरे धीरे आ गई बन अपना गाड़ी भी गाड़ी है लागल भी अपन अकेला में। कहती कि हमारा का दर्शन ना करी बस अरे, लेकिन कैसे कराई जा, अंदर ले जाना मना है। तो ये वैसे दर्शन हो गई, अब चल जा चल अपने घर। अब चल जाई, रास्ता में सरैया भेटाई तो सरैया का दर्शन भी कराई जा। हेड देखी जा भाई जी लोग, मिर्चा के खेती भइल बा। ये वैसे मरीचा जाला हमनी के एरिया में सब बेचला तुर तुर के। पूरा इलाका ही जंगल वाला हो, और वह सब देख सकता नहीं जा। अब विशाल होने के लिए सुसु करे ऊ ना दिखाई, ऊ देखैला पर गड़बड़ हो जीवे सारा बेचारा के बीच लगा के। तो हमनी के आगे नहीं भाई जी लोग अपना घर पे आगे आके कुछ देर आराम करते हैं नीम के छाँव में अपना। आ गाड़ी अपना खड़ा हो गई भैया, कुट कुट करतिया। तब जाए जी कुछ पानी वानी पियल जाई, कुछ देर आराम कर ली, उसके बाद वीडियो एडिट कर ली, और फिर वह सबके बीच में प्रस्तुत कर जाई। तो लागल रही जा, लाइक सब्सक्राइब शेयर करी जा करो, कहला पर कम से कम। और का मिथिलेश्वर भैया कहला पर कम से कम करी जा कुछ लाइक सब्सक्राइब। वीडियो बनावल जाओ कि धनी होखल जाओ। भगवान भाई वाला जिया जिया हो बिहार के लाला।